हिकिड़े हीरनि जे वापारी यहूदीअ वटि हिकिड़ो मुस्लमान नौकिरी कंदो हुयो ऐं उहो हीरनि खे तराशींदो हुयो। उहो यहूदी उन मुस्लमान खे उजरत मज़दूरी तमामु घटि ॾींदो हुयो, जंहिंजे करे उनजो जेको घर जो चरखो हुयो उहो बि सही तरह न हलंदो हुयो। उन मुस्लमान जी न्याणी जॾहिं जवान थी वई त हिन उन यहूदीअ खां मुस्लमान पंहिंजी न्याणीअ जी ॾाज जे लाइ उन यहूदीअ खां कर्ज़ु घुरियो, पर उन यहूदीअ मुस्लमान खे कर्ज़ु ॾियण खां बिल्कुलु इनकार करे छॾियो। मुस्लमान इंतिहाई परेशान हुयो, एतिरो परेशान हुयो जो ॿिए ॾींहं ते हू कम ते बि न वञी सघियो। सॼो ॾींहुं हिन जो इन सोच में गुज़री वियो त आख़िरकार छा कजे। टे ॾींहं ते ही कम ते वियो ऐं उन यहूदीअ खे वापारीअ खे हिकिड़ी ॻोथरी ॾिनई जंहिंमें हिकिड़ो हीरो पियल हुयो। चयईंसि त हीअ असांजी ख़ानदानी विरासत जो हीरो आहे, हीअ मां तव्हां वटि गिरवी थो रखां। जॾहिं बि मां कर्ज़ु लाथो, जॾहिं बि पैसा जॾहिं बि तव्हांखे पंहिंजा मुकमिल पैसा ॾिनमि त मां हीअ हीरो आज़ादु कराईंदुसि। उन जे बदिले में फ़िलहालु तव्हां मूंखे कुझु कर्ज़ु ॾियो जीअं मां पंहिंजी न्याणीअ जो ॾाज वठी उनखे उन जी शादी कराए सघां। यहूदीअ उहो हीरो पाण वटि रखियो ऐं मुस्लमान उन माहिर कारीगर खे कुझु कर्ज़ु ॾिनो। मुस्लमान पंहिंजी न्याणीअ जी शादी कराई, उनखां पोइ वरी पंहिंजी मज़दूरीअ ते रोज़ु कम ते वञणु लॻो ऐं आस्ते आस्ते करे उन यहूदीअ जो कर्ज़ु लाहे छॾियो। जॾहिं हिन जो कर्ज़ु मुकमिल तौरु लही वियो त हिन उन यहूदीअ खे चयो त हाणे मूंखे पंहिंजो हीरो वापसि कयो। जॾहिं टिचोड़ीअ मां वञी उहो यहूदी हीरो वापसि करे आयो, हिन ॾिठो त उन छापर में पाणी थी वियो हुयो ऐं उहो हीरो न रहियो हुयो। यहूदी इहो ॾिसी इंतिहाई हैरान ऐं परेशान थियो ऐं पंहिंजो पाण खे चवणु लॻो त इहो आख़िरकार छा माजरा आहे। उन मुस्लमान उन यहूदीअ खे चयो त असुल में जेको मूं तव्हांखे हीरो करे ॾिनो उहो हीरो न हुयो, उहो मिस्री हुई। मूं पंहिंजी मुहारत सां उनखे हीरे जी शकिल ॾिनी हुई, छो त मुंहिंजी इहा मजबूरी हुई जो मूंखे ज़रूरत हुई ऐं मां परेशान हुयुसि, पर तव्हां मूं ते एतमाद न कयो। हाणे मां तव्हांजो कर्ज़ु पूरो करे छॾियो आहे, पर अॼु खां पोइ मां तव्हां वटि वधीक नौकिरी नथो करे सघां। उन यहूदीअ एतिरे ज़बरदस्त पंहिंजे कारीगर खे वञणु नथी ॾिनो ऐं चयईंसि त हिन खां पोइ अॼु खां पोइ मां तव्हांखे सुठी मज़दूरी ऐं सुठी उजरत ॾींदुसि, तव्हां मूं वटां पंहिंजे कम खे न छॾियो। हिन ॻाल्हि ते उहो मुस्लमान राज़ी थी वियो ऐं उनखां पोइ सुठी मज़दूरीअ ते पंहिंजो कमु ॿीहर शुरू करणु लॻो।